आईला रे माछ माछ डोंगरे बरफ के मोना कुठला कुठली काय कुठे आणि डोसाय रे नाही रे कुठं तने नो कुठे आणि नु आहे कुठं तने धरले मी जानवी माछ आईले मी जानवी मोडा कुठली कुठला ना बॉल मग डर लागशी तो पुरा जे दवनी केंदा मोना कुठला कुठली काय त्या बोला आणि गिरायले ओढले काय करवी ना काय उलटा ना कोणता माछ आईला ते नाईलानी এটা काय সাদা পালা মাছ আইবে কি अरे कुठे आणि सगळी इटा मात इटा बोलते रे बाकी दक्कनता तरतरायलानी माछ काय रे এটা काय সাদা পাটা মাছ 100 কেজি মাছ ইরেছি 100 কেজি आज बरीच मावडी जाय की नाही नी बोलतली एसी आणि तुझी तो हल्ला कोण कोण राजमोल बाकी आला बोलते रे नाही आईला आते नाईलानी नाही येते तर जिक्के लाग रे अजी काय नाईलानी काय अरे मुनुसलीस नाईलानी कोंडी पाली टिया मोड दिली याची अरे कोंडी बसली का भितरे ओडी जीविता अति की बरकत करला नीचे नाईलानी काय साटा बडा शत्रु आहे की एटा आले आई येते अंत लगाले ओटा बडा तरा जे माचाई बोलती न काय जायचो आत गोड मनाचे अरे आत गोड आते जबकि दिन मात धरले ना करला माछ के ना धरला गोरी लोग केले ना ए बुदली पानी देवता इरीसी रे पोलो पानी देवता इरीसी डोगरे मन को चंदा जाके चिकली चले चंदा जाके चिकली पानी देवता इरीसी मो डोर लागलानी जानी नहीं मोग चारी गिर पकड़ लो बाल जो कर जमा हो लेकर
কেনটা করিস রে তুই মরলে পর মরাটি না যায় কাহিতি নাই হ্যাঁ না যাই তোমার চারিদিকে বলে কেনটা যত কি জালি গেছি কাকে জালি ময়না তো কি জালি গলে যা তুই চিন্তাই যাও তো কি দাও জানি তো কি হলো জালি তো রেডি আর বন্ধু আমি আর লোক নিন্দা করবে কাজে কে তো কই ওরা মো ডর পর ডর নাই তুই চন জানি আরে যাই তো কাই তুই ইয়া মনে ছিল না তো যা মনে ছিল দে বড় দিনা পর তো কি মোর বডিতে পানি যাই করে কথা এতে লাই আর মাইজি তো কি না ডর বুন্ডা কি বলু মনে ছিল ডরার মন বোতল ছেড়া আমার বক্তের লাই সব মাইজি সমান কি কোন মাইজি ডরছি কোন মাইজি না ধরে কোন মাইজি কেনটা আর কোন মাইজি কেনটা তুই সবর তো ডেং গাছিস কি নাই তুই না ডরিস করলি আমি ডরি ডরে যা যা গাই তো কি দাও যা কইয়া যা ডরি তো হ্যাঁ কইয়া যা ডরি